सकल न्यंमि पासापिन्त थ्व शान्तराज शाक्यया ज्वजलपा नापं अभिवादन दु। थौं गुइप्यक्वःगु नेवाः म्येज्वः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वयाच्वन। न्यंमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वन। थौं नेपाल संवत् 1143 चिलाथ्व द्वादशी खः। अथे धइगु 2079 साल फागुनया 20 गते सञ्चरबार। वंगु सोमबार चिर स्वात, छवाः तक फागु हनी। थ्व हे सोमबार खुन्हु फागु पुन्हि क्वचाइ, मेगु पुन्हि स्वयाः फागु पुन्हि छगू कथंया रस दु, रंग दु, झकाः दु, झःझः धाः। अझ थौंकन्हय् स्वनिगःया मनूत स्वयाः जिल्लां वःपिन्सं थ्व नखः तःजिक हं। वइगु फागु पुन्हि झःझः धाय्क हने फयेमा। आः थ्व हे फागु पुन्हि लसताय् छपु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये फागुया लसय् ल्वाकल बुकल खँग्वः दुथ्याकाः न्ह्याइपुक हालातःगु दु। न्यनादिसँ राजन महर्जनं हालातःगु फागुया म्ये। न्यनादिल फागुया छपु न्हूगु म्ये। म्ये गथे ताल, न्हूगु सवाः वः जुइ धइगु मनंतुना। म्ये धुंकाः वंगु ज्याझ्वः न्यनाः पतिहाकलं कमेन्ट व सांकेतिक रूपय् थीथी किपा छ्वयाहयादीपिनिगु नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां सुदेश शिलाकार। अन मदनमान राजभण्डारी, रमेश कपाली, कान्छाभाइ क्वजु, ब्रह्मदेव श्रेष्ठ, मंगलदेवी शाक्य, काजीरत्न महर्जन, नरेश श्रेष्ठ, रजनी महर्जन, प्रकाशमान सक्व, निनु श्रेष्ठ, रवि जोशी, यशराज डंगोल, राजेन्द्र बी शाक्य, रत्नमाया जोशी, दुवाल विजय, सबिन महर्जन, किरण खड्गी व रत्नमाया घुलु। थथे वंगु ज्याझ्वः शेयर यानादीपिं रामबाबु श्रेष्ठ, रोशन श्रेष्ठ, राकेश महर्जन, मदनमान राजभण्डारी, मदनराज श्रेष्ठ, राजवीर डंगोल, ब्रह्मदेव श्रेष्ठ, भुवन शाक्य, दुवाल विजय, राजभाइ शाक्य, सूर्य शिलाकार, निनु श्रेष्ठ, रजनी महर्जन, नरेश श्रेष्ठ, रमेश कपाली, जमुना शाक्य, रामकृष्ण दुवाल व नरेश यम श्रेष्ठ। मिजं न्यनाः लाइक, कमेन्ट, शेयर यानाः पत्याःकलं प्रतिक्रिया नापं ज्वजलपा, भिं सुथ, भिन्तुना, प्रशंसा नापं थीथी चित्रया स्टिकर छ्वयाहयादीपिं छिकपिं सकसित दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। लिपा नं थथे हे सहभागी दयाच्वनी धइगु आशा याना। थ्व धुंकाः आः प्रतिक्रिया ब्वनेगु स्वये। दकलय् न्हापांगु प्रतिक्रिया दु रमेश कपाली। वय्कलं थुकथं च्वयादिल। नेवाः मिजं न्यनाः लाइक, कमेन्ट नापं थःके दुगु म्ये बियाः ग्वाहालि यानादीपिं व ज्याझ्वः न्ह्याकूमि शान्तराज दाइ समेतयात यक्व यक्व सुभाय् व अभिवादन। वंगु ब्वय् आः वइगु फागु पुन्हिया बारे कनादीगु खँ मननयोग्य जू। झी नेवाःत जक मखु, सायद हलिंया सकसिनं थ्व पुन्हियात फागु पुन्हि हे धायेमाः थें च्वं जितः। छाय्धाःसा थ्व अप्वः धइथें फागु लाये लाइगु जुयाः फागु पुन्हि जुल। नापं अबिर म्हितेगु यानाः फागु म्हितेगु पुन्हि जूगुलिं नं थ्व फागु पुन्हि जुल। अले थौंकन्हय् थ्वयात आयातित कथं होली पुन्हि धकाः धया वयाच्वंगु खने दु व न्यनेगु याना वयाच्वंगु दु। गुकी जुइ हे मखु, कपोलकल्पित कहानी कथं होलिका दहन कथंया पुन्हि धकाः धर्मभीरुतय्सं कना जुल। थ्व गुलि तक असत्य जुइ फु धाःसा होलिका धइम्ह हिरण्यकश्यपुया वरदान प्राप्तम्ह केहेँ मय्जु खः। गुं मिं वइत मफुइगु वरदान दुगुलिं थः दाजुयात ग्वाहालि यायेगु कथं थःया भिन्चा प्रह्लादयात मुलय् तयाः सिँपाय् वनाः आत्मदाह यानाः सीम्हय्सिगु उत्सव हनातःगु पुन्हि धकाः धयाच्वंगु दु। व राजा गुम्ह ला थःम्हं धइथें मदु धकाः थः याकः काय्‌यात ला बाकी मतःम्ह धाःसा वइगु हे आदेश पालन यानाः सिनावंम्ह थः केहेँ मदयाः उत्सव हनीपिं जनतातय्‌त बाकी तयाः अमिगु थज्याःगु उत्सव स्वयाः न्यनाच्वन जुइ ला? थज्याःगु जुइ हे मखुगु कपोलकल्पित खँय् ल्यूल्यू वनाः हनातःगु धकाः धायेगु स्वयाः बरु फागुनं लाःगुलिं फागु पुन्हि धायेगु धइगु झीगु गुनाः ज्यू। अथे जुयाः होली पुन्हि होलिका दहन नाप स्वापू हे मदुगु थ्व झीगु पुन्हि फागु पुन्हि हे खः धइगु झीसं ध्वाथुइका बीमाःगु दु। बरु जिं मस्यूगु व मथूगु थ्व फागु छाय् धाल व गबलय्‌निसें न्ह्याना वल धकाः थ्वया बारे सुनां स्यूसा छकः धयादीत इनाप याना। थथे कमेन्टया झ्वलय् रमेश कपालीजुं थुकथं च्वयादीगु दु। पूवंक न्यनागु थ्व म्ये झ्वलय् म्ये च्वयाः लय् चिनाः व हालादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त थ्व हे वइगु फागु पुन्हिया लसताय् भिन्तुना नापं सकस्यां सुनांलाक फागु म्हिते फयेमा दयेमा धकाः मनंतुनाच्वना। अले न्ह्याबलें धइथें ज्याझ्वःयात समाः यायेगु कथं थःम्हं स्यूगु व न्ह्याइपुगु चाकुमाकु व फाकुगु ति छ्वयाहयादीम्ह, अले न्यंकादीम्ह साहित्यकार केदार सितु दाइयात नं यक्व यक्व लुमंका। थौंया टिप्सं मस्यूगु खँ सीके खनाः वय्कःयात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। जय मांभाय्। प्रतिक्रियाया लागि रमेश कपालीजुयात यक्व यक्व सुभाय् दु। मेपिं च्वयेत ल्हाः मन्ह्याः धाइ, तर छिसं न्ह्याक्व च्वःसां च्वयेत माक्व खँ दु। छिगु च्वसाय् नेवाः संस्कृति, सभ्यता व नेवाः जीवनशैलीया झलक खने दु। गुगु ब्वनीबलय् न्ह्याइपुसे च्वं। हानं छकः छितः सुभाय् बियाच्वना। आः छपु म्ये न्यनादिसँ। जि ला पियाच्वना छ हे धकाः, छ नं पियाच्वना ला जि हे धकाः, छ वइगु आशय्, छ वइगु लँपु स्वयाः पियाच्वना जि पियाच्वना। थथे धयाच्वंम्ह पति गायिका अमुदा कपाली खः, रचना रमेश कपाली, अले संगीत सुमन तुलाधर। जि ला पियाच्वना छ हे धकाः, छ नं पियाच्वना ला जि हे धकाः। जि ला पियाच्वना छ हे धकाः, छ नं पियाच्वना ला जि हे धकाः। छ वइगु आशय्, छ वइगु लँपु स्वयाः, छ वइगु आशय्, छ वइगु लँपु स्वयाः पियाच्वना। न्यनादिल छपु बांलासे च्वंगु म्ये, सुमन तुलाधरया संगीत, रमेश कपालीया रचना, अले अमुदा कपालीया सः। आः थ्व धुंकाः मेगु कमेन्ट छगू काये। आः थ्व कमेन्ट दु ब्रह्मदेव श्रेष्ठजु। वय्कलं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराजजु, सदां थें ज्याझ्वः 94 प्रस्तुतिया लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय्। ज्याझ्वः क्वचाय्क व पूवंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् दकलय् न्हापांगु म्ये अबिरं इलाः लखं छ्वाकाः धाःगु पुचः सलय् थ्वःगु ताःहाकःगु न्ह्याइपुसे च्वंगु फागुया म्ये हाय्के न्ह्यः फागु पुन्हि बारे, अले थौंकन्हय् फागु पुन्हियात हिन्दी फिल्मया प्रभावं यानाः होली पुन्हि नं धायेगु चलन वःगु आयातित खँग्वःया बारे छपिनिगु न्ह्याइपुसे च्वंगु प्रस्तुति यक्व हे बांलाः तल। रवि जोशीया इनापय् स्वर सम्राट नारायण गोपालं हालातःगु आँखा छ्वपि नरु धाःगु म्येयात भाय् हिलाः नेवाः भाषां हालातःगु म्ये जितः तसकं हे यःताल। अथे हे मनूत सी छुं ई न्ह्यः बिस्कं व्यवहार याये यः धकाः मोहम्मद रफी बारे हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठ टिप्स, अले वया टिप्स नाप स्वापू तयाः शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया मृत्यु जुइ न्ह्यः वय्कलं यानादीगु बिस्कं व्यवहारया बारे वय्कःयात सुसाःकुसाः यानादीम्ह मय्जुं कनादीगु खँ धकाः छपिन्सं यानादीगु प्रस्तुति नं बांलाः तल। ज्याझ्वलय् प्रस्तुत जूगु दक्व म्ये बांलाः। उकी मध्ये भृगुरामी सलय् थ्वःगु द्यःयात सिन्हय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, अथे हे छगू जमानाय् यलिया तंगलय् जूगु संगीत सम्मेलनया ज्याझ्वलय् मञ्चय् हे वनाः छम्ह द्वलंका न्यातःम्ह मनुखं 10 तक दां सम्मान याःगु रामशरण नेपालीया सलय् थ्वःगु म्ये, मोहम्मद रफीया अन्तिम म्ये, सपनाश्रीया म्ये व दकलय् लिपांगु गजल दक्व हे बांलाः तल। सुभाय्, जय मांभाय्, मेगु शनिबाः हानं नापलाये। नुगः खँया लागि ब्रह्मदेव श्रेष्ठ भाजुयात यक्व यक्व सुभाय् दु। लिपा लिपा नं थज्याःगु सहभागी दयाच्वनी धयागु आशा याये। थ्व धुंकाः आः बाखं च्वमि केदार श्रेष्ठपाखें छकू टिप्स न्यनादिसँ। टिप्सया लागि केदार श्रेष्ठयात दुनुगलंनिसें सुभाय् बियाच्वना। टिप्स थथे दु। बलिउड फिल्मय् म्यें गुलि महत्व तः धकाः तःकः धाये धुन। म्ये बांलातकि फिल्मय् नं बांलाइगु खः। थथे तःकः जूगु दु, गुलिखय् फिल्मया नां जक मखु, हिरो हिरोइनया नां तक हे लुमनी मखु, तर फिल्मया म्ये धाःसा आः तक नं कण्ठ वयाच्वनी। अज्याःगु यक्व हे म्ये झीगु म्हुतुइ आः तक नं वयाच्वंगु दनि। म्ये फिल्मया ज्यान हे खः उगु इलय्। मनूत छुं म्येया लागि जक नं फिल्म स्वः वनीपिं दु। अले म्ये सिधय्साथं हलं पिहां वनीपिं नं दुसा बांमलाःगु म्ये लात कि म्ये वय्साथं हलं पिहां वनाः टाइम पास यायेत चुरोट वा च्या त्वनीपिं नं दु। अले म्ये सिधय्साथं हलय् दुहां वनी। म्ये बांलाः बांमलाःया धापू खः थ्व। खँ फिल्म प्यासायागु म्ये खः। सन् 1957य् प्रदर्शन जूगु गुरुदत्तया प्यासा फिल्मया छपु म्ये दु। म्ये गीता दत्तं हालातःगु खः। म्ये रुत फिरे पर दिन हमारे फिरे ना खः। म्ये वहिदा रहमानयात पिक्चराइज यानातःगु बिरहया म्ये खः। फिल्मय् थ्व म्ये वय्साथं मनूत हलं पिहां वनाः टाइम पास यायेत चुरोट व च्या त्वं वनी। दर्शकतय्सं थ्व म्येयात रेस्पोन्स मयाःगुलिं गुरुदत्तं थ्व म्येयात फिल्मं लिकयाबिल। प्यासा फिल्म छगू सिरियस व साहित्यिक फिल्म खः। फिल्म बांमलाःगु नं मखु, तर फिल्मं दर्शकतय्त उलि साले मफु। फिल्मय् थज्याःगु अवस्था खनाः फिल्मया वितरकतय्सं गुरुदत्तयात सल्लाह बिल कि फिल्मय् बांलाःगु व न्ह्याइपुगु म्ये मतल धाःसा फिल्म पूरा हे फ्लप जुइ। वितरकतय्गु सल्लाह कथं फिल्मय् मोहम्मद रफी व गीता दत्तया छपु रोमान्टिक ज्वःम्ये तयाबिल। वितरकतय्सं स्यू कि मोहम्मद रफीया रोमान्टिक म्ये तयाबिल धाःसा फिल्मया प्राण प्रतिष्ठा याये थें जुइ। वास्तवय् जुल नं अथे हे। उगु म्ये यानाः फिल्मया प्राण हे लिहां वः थें जुल। बलिउडय् उगु ई धइगु मोहम्मद रफीया म्ये मदय्कं फिल्म हे मजुइगु ई खः। मोहम्मद रफी व गीता दत्तया उगु रोमान्टिक म्ये हिट जुल। म्ये लिसें फिल्म नं हिट जुल। फिल्मया लिपा तनाब्यूगु म्ये खः। हम आपकी आँखों में इस दिल को बसा दें तो। हम मूंद के पलकों को इस दिल को सजा दें तो। प्यासा फिल्मयात गुरुदत्तया मास्टरपिस फिल्म नं धायेगु याः। नापं थ्व फिल्म विश्वया 100 गू बांलाःगु फिल्म मध्ये छगू लाः। न्यनादिल केदार श्रेष्ठपाखें छकू चाकुमाकु टिप्स। टिप्सय् चाकु सवाः गुलि तक वः थें। प्यासा संकिपाया म्ये ला यक्वं न्यना, तर थःम्हं गुरुदत्तया संकिपा धाःसा हलय् वनाः स्वये मन। थ्व हे वंगु वालय् नेपाल भाषा संगीत ख्यःया म्ये च्वमि विनोद हृदय शाक्य मरुगु बुखँ दु। वय्कः छुं ई न्ह्यः म्ह मफयाः अस्पतालय् भर्ना जुयाच्वंगु फोटो फेसबुकय् पिहां वःगु खः। तर छुं दिं लिपा वय्कः आकाझाकां मरुगु खँ पिहां वल। वय्कःया नुगः चुइ समस्या नापं पित्त थैली पत्थरया समस्या नं दुगु खः। विक्रम सम्वत 1091 सालय् बौ न्हुच्छिमान शाक्य व मां धर्मलक्ष्मी शाक्यया क्वखं लगं त्वालय् बूम्ह वय्कःया जहान नाप स्वम्ह काय्पिं दु। नेपाली नाप नेपाल भाषां म्ये च्वयादीम्ह वय्कःया म्ये नेवाः संस्कृतिया किचः खने दु। म्हसीका व नःलिस्वां नांगु म्येचाः पिहां वःगु दु। वय्कःया चर्चित म्ये मध्ये वल पाहांचह्रे नं खः। 52 दँ क्यातुगु उमेरय् मदुम्ह वय्कः विनोद हृदय शाक्य सुखावती भूवनय् बास लायेमा धकाः बिचाः हाय्काच्वना। आः वय्कलं च्वयातःगु छपु म्ये न्यनादिसँ। ह्याउँगु सिन्हः ह्याउँगु स्वां, ह्याउँगु हे क्वखालय्, मुसुं न्हिल जोबन दाइचा, खना छंगु ह्याउँगु ख्वाः, वल पाहांचह्रे। गायिका सबिता मालाकार, संगीत अनिल तुलाधर, रचना विनोद हृदय शाक्य। विनोद हृदय शाक्यया म्ये धुंकाः आः रवि जोशीया इनापया म्ये छपु न्यनादिसँ। वय्कलं सुकमित गुरुङया म्ये इनाप यानादीगु खः, तर वय्कःया याकःसलय् नेवाः म्ये मदुगुलिं ज्वः म्ये हाय्के त्यना, न्यनादिसँ। जिगु मतिना छंगु नुगलय् दु, मनया धुकुधुकु छंगु हे सासलय् दु। सः दीप तुलाधर व सुकमित गुरुङ, संगीत इन्द्र व्यञ्जनकार, रचना गोविन्द व्यञ्जनकार। जिगु मतिना छंगु नुगलय् दु। जिगु मतिना छंगु नुगलय् दु। मनया धुकधुक छंगु हे सासलय् दु। जिगु मतिना छंगु नुगलय् दु। मनया धुकधुक छंगु हे सासलय् दु। हे, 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 हे। ला, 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 ला। ओ, हो, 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 हो। छगू हे खुसि दइ। सदां न्यानाच्वनेमा छगू हे खुसि दइ, खुसि दइ। जिगु जीवन छंगु नामय् दु, मनया धुकधुक छंगु हे सासलय् दु। जिगु मतिना छंगु नुगलय् दु, मनया धुकधुक छंगु हे सासलय् दु। हे, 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 हे। ला, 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 ला। थ्व धुंकाः रत्नमाई जोशीजुया इनापय् छपु म्ये न्यनादिसँ। वय्कलं इनाप यानादीगु म्ये रामकृष्णं हालातःगु खः। आः थौं रामकृष्ण दुवालासलय् छपु बिस्कंगु म्ये ज्वना वया। थ्व म्ये बाजं मदु, खालि सः जक दु। थ्व म्ये च्वमि लोककवि गणेशलाल श्रेष्ठ खः। वय्कलं लोकलसय् च्वनातःगु थ्व म्ये न्यनेबलय् न्ह्याइपुसे च्वं। याकःचा वने मते राधा, जमुना सिथय्, जमुना सिथय् राधा। मातय् जूम्ह हाकुचां कय्का हल बाकुचां, चाया धम्प यने मते राधा, जमुना सिथय्। याकःचा वने मते राधा, जमुना सिथय्। याकःचा वने मते राधा, जमुना सिथय्। जमुना सिथय् राधा, जमुना सिथय् राधा, याकःचा वने मते राधा, जमुना सिथय् राधा, याकःचा वने मते राधा, जमुना सिथय्। याकःचा वने मते जमुना सिथय् राधा, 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 याकःचा वने मते राधा, जमुना सिथय् राधा, याकःचा वने मते राधा, जमुना सिथय्। मातय् जूम्ह हाकुचां कय्का हल बाकुचां, मातय् जूम्ह हाकुचां कय्का हल बाकुचां, चाया धम्प यने मते राधा, चाया धम्प, चाया धम्प यने मते राधा, जमुना सिथय् राधा, जमुना सिथय् राधा, याकःचा वने मते राधा, जमुना सिथय् राधा, याकःचा वने मते राधा, जमुना सिथय्। लँय् वःपिं मुसुमुसु न्हिका, ख्वाया वइगु म्हय् थीका, लँय् वःपिं मुसुमुसु न्हिका, ख्वाया वइगु म्हय् थीका, वइत मचा खने मते राधा, वइत मचा खने मते राधा, जमुना सिथय् राधा, जमुना सिथय् राधा, याकःचा वने मते राधा, याकःचा वने मते राधा, जमुना सिथय् राधा, याकःचा वने मते राधा, जमुना सिथय्। स्वये सा दु, बेक्व वा दु, खँ गुलि स्याचु वया। स्वये सा दु, बेक्व वा दु, खँ गुलि स्याचु वया। छ जक वने मते राधा, छ जक, छ जक वने मते राधा, जमुना सिथय् राधा, जमुना सिथय् राधा, याकःचा वने मते राधा, जमुना सिथय्। न्यनादिल रामकृष्ण दुवालासलय् छपु स्याचुगु म्ये, म्ये च्वमि लोककवि गणेशलाल श्रेष्ठ। गणेशलाल श्रेष्ठ धाल कि छम्ह यलय् च्वंम्ह उस्ताद खः। वय्कः नेपाःया नांजाःम्ह वाद्य शिरोमणि खः। मेम्ह गणेशलाल श्रेष्ठ धइम्ह थ्व म्येय् च्वमि खः, भीमफेदी मकवानपुरय् च्वंम्ह संगीत सर्जक। विक्रम सम्वत 1968 साल श्रावणया 5 गते बौ माधवलाल श्रेष्ठ व मां चन्द्रकुमारी श्रेष्ठया कोखं बूम्ह वय्कःया लजगाः धइगु व्यापार, जागिर व संगीत साधना खः। वय्कःया मेरा 2, पुष्पाञ्जलि, निफ्वः स्वां, लोकं ह्वाःगु म्ये पिहां वःगु दु। वय्कः छम्ह प्याखं म्वः संगीतकार नापं गीतकार नं खः। वय्कः मदये धुंकाः वय्कःयात यलय् च्वंगु लोक साहित्य परिषदं लोककवि उपाधि नापं सम्मान याःगु दु। वय्कः 2042 साल श्रावणया 9 गते 74 दँ उमेरय् मन्त। थ्व धुंकाः छपु दर्शन ल्वाकःज्याःगु म्ये न्यनादिसँ। म्हां धयाः नं ज्यूगु हे मखु, कालं नं जब यंके स्वइ, खः उथाय् झी थःगु म्ह, थ्व नित्य हे मखु धइगु सी। थ्व म्येया च्वमि थौंकन्हय् चय्खुदँ दुम्ह सुवर्ण शाक्य खः। वय्कः दरबार हाइस्कुलया पुलांम्ह हेडमास्टर नापं बौद्ध विद्वान नं खः। वय्कः नेपाल भाषा परिषदया नायः नं खः। छुं ई न्ह्यः वय्कः म्हं मफयाः अस्पतालय् भर्ना यानाहःगु खः। थौंकन्हय् ल्वय् व उमेरया कारणं छेँय् लानाच्वंगु दु। वय्कलं च्वयादीगु थ्व म्ये ज्याथःया इलय् मनूया मनय् लुयावइगु ज्ञांया खँ दुथ्याकातःगु दु। म्येया च्वमि सुवर्ण शाक्य, लय् मनराजा नकःमि व हालातःपिं निशा देसार व मनराजा नकःमि। न्यनादिसँ न्हूगु म्ये। म्हां धयाः नं ज्यूगु हे मखु, कालं नं जब यंके स्वइ। म्हां धयाः नं ज्यूगु हे मखु, कालं नं जब यंके स्वइ। खः उथाय् झी थःगु हे म्ह, थ्व नित्य हे मखु धइगु सी। ज्ञां धयाः नं ज्यूगु हे मखु, प्राण हे जब फुइत स्वइ। ज्ञां धयाः नं ज्यूगु हे मखु, प्राण हे जब फुइत स्वइ। खः उकिं हे धर्मया लँपु माःगु खः थन धइगु जुइ। म्हां धयाः नं ज्यूगु हे मखु, कालं नं जब यंके स्वइ। यःम्ह यःम्ह थःगु हे मनया मिखां जक खंगु खः। यःम्ह यःम्ह थःगु हे मनया मिखां जक खंगु खः। दुःख हे नं भाःपिया सुख हे धकाः जक च्वंगु खः। दुःख हे नं भाःपिया सुख हे धकाः जक च्वंगु खः। वास्तवय् ला शून्यता जक झीत थ्यूगु तरंग खः। वास्तवय् ला शून्यता जक झीत थ्यूगु तरंग खः। थः धकाः नं थःगु नं मदु धइगु हे गथे थुइगु खः। म्हां धयाः नं ज्यूगु हे मखु, कालं नं जब यंके स्वइ। जक च्वनाच्वना। पाप धाःबलय् पुण्य धाः थन ल्वय् वया जक च्वनाच्वना। व सुनानं थःगु हे उपकार जुइगु लँय् च्वना। म्ह धयाः नं ज्यूगु हे मखु, काल नं जब यंके स्वइ। म्ह धयाः नं ज्यूगु हे मखु, काल नं जब यंके स्वइ। खः उथाय् झी थःगु हे, म्ह थ्व नित्य हे मखु धइगु सी। ज्ञान दयाः नं ज्यूगु हे मखु, प्राण हे जब फुइत स्वइ। ज्ञान दयाः नं ज्यूगु हे मखु, प्राण हे जब फुइत स्वइ। खः उकिं हे धर्मया लँपु माःगु खः थन धइगु जुइ। म्ह धयाः नं ज्यूगु हे मखु, काल नं जब यंके स्वइ। न्यनादिल सुवर्ण शाक्यया दर्शन ल्वाकज्याःगु म्ये निशा दिसार व मनराजा नकःमिया सलय्, संगीत नं मनराजा नकःमिया हे खः। ब्याहाया लगन मनूतय् भ्वय् जुजुं लिमलाः। थ्व हे झ्वलय् तःदँ न्ह्यः रामप्रसाद मानन्धरया भिन्तुना दु पासा छन्त, थौंया छंगु इहिपाःयात न्हूम्ह पासा हयाबिल छन्त, छंगु जीवन सुखी यात धाःगु छपु म्ये तसकं बय्बय् जूगु म्ये खः। उबलय् त्वाःत्वालय् दबू दबुलिइ हालीगु थ्व म्ये उबलय् वान्स मोरया इनाप वइगु म्ये खः। आः थज्याःगु हे छपु न्हूगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये च्वमि, हाःमि, लय् तःमि स्वतुनाः छम्ह हे खः, नरेन मान। सुथां लायेमा इहिपाः छंगु, मनंनिसें भिन्तुना दु। सुथां लायेमा इहिपाः छंगु, मनंनिसें भिन्तुना दु। लसता जायेमा जीवन वइगु, थ्व हे छन्त भिन्तुना दु। लसता जायेमा जीवन वइगु, थ्व हे छन्त भिन्तुना दु। सुथां लायेमा इहिपाः छंगु। यजुया मनय् स्वां ह्वल जुइ, माजु बाजु लय्‌लय् ताल जुइ। यजुया मनय् स्वां ह्वल जुइ, माजु बाजु लय्‌लय् ताल जुइ। छंगु मनं हर्खं जाःसां नुगलय् खँ अनेक ल्हात जुइ। तःकेहेँपिं न्ह्यःने दइ, सकल पासापिं लिक्क वइ। तःकेहेँपिं न्ह्यःने दइ, सकल पासापिं लिक्क वइ। नुगः खँ छं कने मफुसा मतिना छंगु मिखाय् कि वइ। नुगः खँ छं कने मफुसा मतिना छंगु मिखाय् कि वइ। मचांनिसें थौं तकया खँ अबुया मिखाय् झलझल वल जुइ। मचांनिसें थौं तकया खँ अबुया मिखाय् झलझल वल जुइ। ग्वय् कयाः पित बीगु इलय् मांया नुगः तज्याना ख्वल जुइ। ग्वय् कयाः पित बीगु इलय् मांया नुगः तज्याना ख्वल जुइ। लुकुंछिना अबुं छन्त गुबलय् दुलि तयाबी। लुकुंछिना अबुं छन्त गबलय् दुलि तयाबी। न्हूगु छेँय् वने हे त्यंसां बूगु छेँय् प्यप्यंकू वइ। न्हूगु छेँय् वने हे त्यंसां बूगु छेँय् प्यप्यंकू वइ। सुथांलाय् माइ पाःचंगु। थ्व खँ छता नुगलय् तयाति, माजु बाजु सीलय् तयाति। थ्व खँ छता नुगलय् तयाति, माजु बाजु सीलय् तयाति। थुलि छं हनातल धाःसा, यजुया मनय् छंगु हे बाय् जुइ। जिगु सुवाः छन्त ग्यनेमा, छंगु जीवन च्वन्ह्यानाच्वनेमा। जिगु सुवाः छन्त ग्यनेमा, छंगु जीवन च्वन्ह्यानाच्वनेमा। पाजु मजुया सुवालं छंगु जीवन ज्वःछि सुखी जुइमा। मां अबुया सुवालं छन्त दुःखं गबलें मकयेमा। मां अबुया सुवालं छन्त दुःखं गबलें मकयेमा। निनि पाजुया सुवालं छंगु नां हलिमय् बय्बय् जुइमा। निनि पाजुया सुवालं छंगु नां हलिमय् बय्बय् जुइमा। अजाजुया सुवालं छिमि सन्तान त्वाःबाः जायेमा। अजाजुया सुवालं छिमि सन्तान त्वाःबाः जायेमा। नरेनमानी मी धुंकाः झीगु थ्व बाहाबही, झीगु थ्व पुण्यभूमि, श्रद्धालुजनपिं झी सकलें मुनाः ज्ञानमाल्या म्ये झीसं हालेनु। छपु भजन म्ये। हाय्केत्यंगु थ्व भजन म्ये रमना श्रेष्ठ व अमरराज शर्माया सः खः, च्वयातःम्ह किशोर तुषः। संगीत नं अमरराज शर्मा हे खः। झीगु थ्व बाहाबही, झीगु थ्व पुण्यभूमि। झीगु थ्व बाहाबही, झीगु थ्व पुण्यभूमि। श्रद्धालुजन झी सकलें मुना। श्रद्धालुजन झी सकलें मुना। ज्ञानमाला म्ये झीसं हालेनु। ज्ञानमाला म्ये झीसं हालेनु। झीगु थ्व बाहाबही। ज्ञानया ज्योति नुगलय् दुने त्वःसा जीवनया लँय् झी सुख जः खयावइ। ज्ञानया ज्योति नुगलय् दुने त्वःसा जीवनया लँय् झी सुख जः खयावइ। पंगःया फसं न्ह्यागु हे कःसा। पंगःया फसं न्ह्यागु हे कःसा। पंगःत चीकाः न्ह्याये नं सयावइ, न्ह्याये नं सयावइ। झीगु थ्व बाहाबही, झीगु थ्व पुण्यभूमि, झीगु थ्व बाहाबही। न्यनाच्वनादिल 95 क्वःगु नेवाः म्ये ल्वः। थौंया न्ह्यब्वया गथे ताल, चि गाल मगाल, पाख वं ला मवं ला, छुं धायेगु दःसा च्वयादीसां ज्यू, लसकुस याये। ज्याझ्वः पूवंक न्यनादिल जुइ धइगु मनंतुना। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकल न्यंमि पासापिन्त दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। वइगु फागु पुन्हि फागु न्ह्याइपुक झःझः धाय्क हनादिसँ। झ्यालय् च्वंगु तुकं माः, व हे ल्यासे जितः माः, उ ल्यासे मदय्कं जा हे मनया। द्यां जाय्क बजि तये, हँखिया निगः काला तये, हान्चा बहनी जिजुबाजु वइबलय् खापां काका छ्वये। थथे हे म्ये हालाः फागु हनादिसँ। मेगु सञ्चरबार 96 क्वःगु नेवाः म्ये ज्वः ज्वनाः हानं छिकपिनि न्ह्यःने दं वये। उबलय् तकया लागि थ्व शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।